विषमस्मिन् यज्ञे यजमानाय ददातु स्वाहा सरस्वती पुष्टिः पुष्टिमत्री पुष्टिमस्मिन् यज्ञे यजमानाय ददातु स्वाहा त्वष्टा पशूनां मिथुनानागुं रूपगद्रूपपतिः रूपेणास्मिन् यज्ञे यजमानाय पशून् ददातु स्वाहा एतैरायुष्कामः प्रजापशुकामो वा पुरस्ताद्दशहोतारमुदम् च मुपदधाति यावत्पदम् हृदयं यजुषी पत्न्यौ च दक्षिणतः प्राञ्चम् चतुर्होतारम् पश्चायुजम् च पञ्चहोतारम् उत्तरतः प्राञ्चकुम् षड्होतारम् उपरिष्टात् प्राञ्चकुम् सप्तहोतारम् हृदयम् ययोगोषि पत्न्यश्च यथावकाशम् ग्रहान् यथावकाशम् प्रतिग्रहाल्लोकम् वृणाश्च सर्वाः स्यैता देवताः प्रीताभीष्टा भवन्ति विमिमे त्वापयस्वती देवानां धेनुगुसुदुघामनपः स्फुरन्ति इन्द्रः सोमम् पिबतु क्षेमास्तु नः श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामि पुष्करिणीतटे रमया रममाणाय वेङ्कटेशाय मङ्गलम्। विनरो भाग्यम् विष्णु कथा विनरो भाग्यम् विष्णु कथा विनु बलनिधि वो विष्णु कथा विनरो भाग्यम् विष्णु कथा विनु बलनिधि वो विनरो भाग्यम् विष्णु कथा गम पसनि पमगस गस पमगस निपति सगम गम पसनि पमगस गस पमगस निपति सगम प आदि नुंडि संध्यादि विधुलो आदि नुंडि संध्यादि विधुलो वेदं वैदरि विष्णु कथा नादिर्चीनिदे नारदादुलचे नादिर्चीनिदे नारदादुलचे विष्णु कथा विनरो भाग्यम् विष्णु कथा विनु बलमिति वो विष्णु कथा विनरो भाग्यम्
సని పమ పని సాని సాని సా గ సని పమ పని పని పది సని పమ గ సగ మ పమ గ మ పని ప మ ప ని సని సని పమ గ సగ మ ప పదల గ వేదోయా సులు నుడి వీణ విదిత పావనము విష్ణు కథ పదలక వేదవ్యాసులు నుడి వీణ విదిత పావనము విష్ణు కథ సదనం వైనది సంకీర్తనయ ಇಂದ್ರ ತಲ್ಪುದ
I'm
ஆயன் நரே.